इब किमे बोलेगी के नहीं? तेरे ती बता तो दी, और के बोलूं? के बोलेगी? के जवाब दिया तन्नै मेरे तै यो, अक मैं ब्याह ना करूं? मैं तो कोनी करूं फिर। फिर जरूरी था करवा चौथ करवाणा? करवा चौथ करवा दिया तो बिजली पड़गी के? ब्याह थे छूट ज्या है, चार बालकां की माँ घरां बैठ ज्या है, तो के जरूरी सै? फिर जरूरी था रिश्ता कराणा? इब रिश्तेदारियां में बदनामी होगी, इब तू ब्याह खातर नाटण लाग रही सै। कौन सा रिश्ता कर दिया और कौन सी रिश्तेदारी की बात करे है? के कर दिया उन रिश्तेदारियां ने? और रही रिश्ता की बात, मन्नै तेरे ती पहले ही कही थी माँ, अक जिस दिन रिश्ता होगा ने, हाथ रुपया तो थारे तै ही दुआऊंगी, भूलगी के? जब या ए बात थी तो काची असनाइयां में तन्नै क्यूं बुलाई या? इतना आणा जाणा तन्नै करया ए क्यूं? कौन सी असनाइयां में बुला दी? मैं तो उड़ै घरां गई जब भी नाटूं थी, अक मत जा, मेरे माँ बाप का पसंद कोनी। अगली खुद धक्के तै गई, बता मैं के करदी? और जब उड़ै भेजी है गाम में, तो उड़ै इसका पीलिया हो रहा था, झाड़ा लगवाण खातर भेजी थी, मन्नै न्यू भेजी थी अक ले मैं इसनै उड़ै ढिंढोरा पीट के ल्याऊंगी। रहण दे, सारे तेरे करे धरे सै, घणी जबान चलाण की जरूरत ना सै। ठीक है, सारे मेरे करे धरे हैं ना। अरे मैं ए करण लाग रही हूँ, एक तलाक तो मैं कोनी रिश्ता होण दूँ तो कोनी होण दूँ। तू किसे की कदे बणी सै के जो आज बणेगी? सारे नै छोड़े हांडै सै। कौन छोड़ दिया मन्नै? तेरा खसम तन्नै छोड़ दिया, इब इन बालकां नै छोड़ण लाग रही तू। मन्नै छोड़ दिया? वो लुगाई नै लेके वो भाज्या था के मैं किसे खसम नै लेके भाजी थी? फिर गेल गेल भाजदी उसके, तू क्यां तै रुकी? वाह, तन्नै मान के गेल गेल कड़े ती भाजदी? फरीदाबाद 4 दिन बैठ के आई थी मैं उसके पाछे, भूलगी के? फिर उड़ै रह लेंदी। अब वाह, गेले रह लेंदी, जब तन्नै बोली ना बेटी, अपनी औलाद नै पाल ले, के करेगी इसके पाछे पाछे भाज के, आज उस बल भी गुनहगार मैं ए बणगी। फिर तेरे के पालण में पाले सै, इन तै कच्छी तक दुआण लाग रही सै तू। मैं ए रे जामे होड़े हैं, चाहे मैं इन तै कच्छी दुआऊं, चाहे चुत्तड़ दुआऊं, उसमें तेरे के मतलब हो गया? मारेगी तू इननै। रुक जा ने, कोनी समझ में आवे इनके। इनके कोनी समझ में आवे। सही बात सै, मेरे क्या समझ में आवै थी बेटा, मन्नै और जोड़ नहीं कर दिया तू। और के कह है तू, मारेगी? या लैंग्वेज भी तू बोलण लाग रही है, मारेगी, मारेगी। मैं तो बेरा ना मारूंगी कि ना, लेकिन तू जरूर इसनै मार देगी। तन्नै साथ किसीक दिया सै, न्यू तो बता दे। ये ओड्डड़ थे, मन्नै पाल के बड़े कर दिए ये। तन्नै पाले हैं? और किसनै पाले सै? घर तै बाहर लिकड़ की ना, और तन्नै काम करके देख्या सै के, दिहाड़ी मजदूरी करके देखी है के? मैं क्यों करूं, जब रहे मेरे करनी है तो। हाँ, सही बात सै। तन्नै तो सदा आराम का बैठ बैठ के खा सै, क्यों मेरा मुंह खुलवाओ सै? हाँ, रहण दे, कोई सी तन्नै कमाई ना पहुंचाई, समझगी? जिस टाइम पे मैं बीमार होई ना, मन्नै छोड़ के भाज आई तू उड़ै। मैं छोड़ के भाज आई? छोड़ के तो तेरा छोरा भाज्या था हॉस्पिटल में, कटवा के तेरे गेर दी थी। ठीक है, किसकी बात करे है तू? हैं? मन्नै भी तेरा साथ ना दिया, मैं सारे रात तो मैं प्रोग्राम स्टेज पे नाचदी और फिर 6 बजे आके ना मैं उड़ै घर का करदी। हाँ, बेरा सै मन्नै तेरी लाइन आळां का, कितने गंदे सै ये। हाँ, मेरी लाइन आळे गंदे हैं, बाकी थारे घर आळे तो सारे साफ सुथरे हैं ना। मेरे परिवार नै तो थूक राखी सै तू गंदी। कोई बुलावे सै तन्नै? कोई वाणे ठाणे में बुलांदा हो, ब्याह शादियां में, कोई तन्नै बड़न भी कोनी देंदा, तेरे इन्ने लखणां के कारण। कौन से रिश्तेदार है और किसके रिश्तेदार है? मन्नै इसे रिश्तेदारी चाहिए भी कोनी। और रही थूकण की बात, जब भी कोई काम होया है, सबकी फोन करया सै, समझगी? और सारयां नै करया है, आज मन्नै यो काम सै मनीता, आज मन्नै यो काम सै, ठीक है? इब्बे खाली लागण लागी हूँ, जिदन तै थारे ती देणा बंद कर दिया है। 17 साल रांडी रंडवे चूतड़ां में को काढ गए मेरी सारी कमाई। अरे रहण दे, को हमने तेरा 1 रुपया भी खा राख्या नै। तन्नै के रुपया खाया सै? तन्नै कदे खाया ही कोनी, ना थारे या दिमाग में बड़दी। अब मन्नै 2 साल हो गए, थारी देहली कोनी चढ़ी है। जिस दिन तू बुलाया करदी ना, बेटी, महीना में एक चक्कर तो मारे जा, तेरा समझ में कोनी आई। अब मैं क्यां तै कोनी आंदी, क्योंकि मन्नै थम थूक दिए थे। अरे, समझ गई? देख ले, साची बात इसकै हजम कोनी होंदी, जद उठ के भाजी सै या। मैं तो न्यू कहूँ सूं, इसने तो जिंदगी खराब कर राखी सै। अरे, इसने इसे इसे कारनामे कर राखे सै जो कोई ना करे। कुण माँ बर्दाश्त करेगी जिस आळे या काम करे सै? मैं के करूं? मैं तो बीच बिचाळै आ रहा हूं। तो बेटा, खुद सोच समझ के बता, इब न्यू बता, उस छोरी का के कसूर सै? गलती उसकी थोड़ी ना सै, उसके भी रिश्ते नाते सै, सब किमे सै, उनकी भी तो थू थू होवेगी। वाए तो कहण लाग रहा हूँ नानी। इसके समझ में कोनी आंदी, ना या समझण तैयार है, या नाश करावेगी, मरवावेगी या किसे ना किसे नै। तो मेरा के कसूर है नानी? मेरे क्यों डंडा दे राख्या बेफालतू में? तू क्यों चिंता कर रहा सै? घणी चिंता करेगा तो बीमार हो जाएगा। आपां चालांगे ओड़ै, या तो सै गंदी। तमने मेरी इसी तीसी करनी थी, वा दी करे, मर जांगा तो छूट जाएगा पंडा, बैठे रहियो। मार के तो छोड़ेगी या बाळकां नै गंदी रांड। नू नी, इन बाळकां ने संभाल ल्यूं। ना, अपणे ऊपर होणे चाहिए शौक, अपणे शौकां खातर सब किमे सै। इनने मरवा के छोड़ेगी। के हो गया? खा ले इब, नाराज हो रहा है के? मन्ने नू बता, तू उसतै ब्याह करेगी? किस तै? मैं तो क्यों ब्याह करती ना किसे तै। सुणने में तो बहुत आ रहा है। सुणने में तो लोग बेरा ना के के सुणावेंगे, अर कई बार न्यू होया करे, आंख्यां देखी भी झूठी हो जाया करे। जीजा, क्यों टेंशन ले रहा है? खा ले इसने। रीमा, तन्ने आच्छी ढाळ बेरा है कि मार्केट में के के बात चाल रही है। मेरे सुहाण ना हो रही बस। एक बात बता जीजा, तन्ने तेरी आंख्यां देखी सै, दुनिया तो नुए भोंकण की सै। मंजू, तू ही बता। या के बतावेगी, मेरे तै पूछ ले। के बताऊं जीजा? के चाल रहा है उनका? मन्ने तो कुछ भी बेरा नहीं, मैं तो पहले भी यहाँ आया करती थी साथ। इसका ना ऐसी न्यारी खिचड़ी पकती रहे है। के बात है, मुंह ने कदे सुथरा भी कर लिया कर। एक बात बता जीजा, तन्ने मेरे पे विश्वास कोनी? मैं भी तो तेरी साली सूं। खामखा ही सारी हाण छो में रही जावे, कदे प्यार तै बतला लिया कर। फूक दे गुस्सा, ब्याह मैं सिर्फ तेरे तै करूंगी। पक्का नहीं? यार, यकीन कोन्या के मेरे पे? बस यार, मैं न्यू चाहूँ हूँ कि तू मेरे तै शादी करे अर तेरी मेरी जोट बस गजब लागे। न्यू रहोगी, टेंशन ना लेवे। ये भी इसने खा ले, या पिघल जाएगी। जीजा, मैं करूँ, आड़े ब्याह करवा दूँ, ले दूँ दो माला। रुक जा तू। ना, हम धूमधाम तै ब्याह करांगे, नू भाज ताज के थोड़ी करांगे। भाज के क्यों कर जीजा ब्याह? कहो तो मैं बाबू ने अर माँ ने बुला ल्याऊं। हाँ, ये हुई ना बात, तू मेरी सच्ची साली सै, तेरे खातर एक गिफ्ट लेके आया हूँ। के ल्याया जीजा? तू कई दिन की फोन फोन करण लाग रही थी, ले, तेरे खातर एप्पल का फोन ले आया। एप्पल का फोन है? राजी होगी। यो मेरा पुराना हो रहा जीजा, सच में हैंग हो था। आज तो तन्ने मेरा सपना पूरा कर दिया सच में। मेरी बात सुन, के बात है? बात क्या होती? लुगाई तो मैं हूँ। ए भगवान, देख मोटा दिमाग की, मेरा जीजा लाडला है यो, देख फोन इतना महंगा। ए भगवान, मैं तो वीडियो मेरी बात सुन। जीजा, एक वीडियो तो बना लिया, पहला फोटो बना, सेल्फी जरूरी। अरे तो सुनो तो जीजा। क्या फोन आ गया ने? पर हाँ, इस फोन तै मन्ने मिनट मिनट की खबर होणी चाहिए। चिंता ना कर जीजा, यो काम मिनटां में कर दूंगी मैं। के कहना चाहो थम? कुछ ना कहना चाहूँ, बस मैं चाहूँ हूँ तेरा मेरा रिश्ता आगे तक बढ़े, और यो रिश्ता इतना आगे जा, इतना आगे जा। कितना? आपां किसी के थ्यावां नहीं। अच्छा। के बात है? कुछ बोलना कोन्या के? यार, इसने मत लेके आया करो यार, या बताऊं, पूरा मूड की ऐसी तैसी कर दे है। कोनी जीजा, देखी सर, कितनी सोहनी फोटो आओ इसमें। भाई, या तो होगी बावली, तू जा सके है। ए जीजा, न्यू मत करी बे, मैं चली जाऊं, फिर मैं बात कुछ नहीं बताऊंगी। रीमा, रुक जा ना एक बार। मंजू, के हो गया तेरा? बोलदी क्यां तै कोन्या? के बोलूं? के यार, आई है तो थोड़ी घणी राजी खुशी बोल ले तेरे जीजा गेल। कोई मतलब ही कोनी जीजा से बोल पाता। क्यां तै? यार, मन्ने के कर दिया तेरा? या नाराज होगी दिखे, उसते फोन ल्या दिया, इसते कुछ ल्या के ना दिया। मेरा फोन तो हैंग हुआ है, पुराना फोन है। तो अगला गेड़ा तन्ने ल्या दूंगा। स्क्रीन टूट रही है। भाई, न्यू कर, तू रीमा वाला फोन ले लिए कुछ दिन खातर। तन्ने बेरा ना, या गुस्सैल ज्यादा है, तो या न्यू ना माने। बेबे, नाराज ना होवे, जीजा तन्ने एक सोपटी और दुआ देगा। अच्छा, तन्ने तो जीजा मोबाइल दिला दियो और मन्ने आइसक्रीम में भळावेगो। तो कह तो दिया यार, अगला महीने तन्ने दिला दूंगा। भाई तो चोखी नाराज होगी। चलो, तमने कुछ खिला के ल्याऊंगा। खड़ी हो। आ जाए। खड़ी हो ले ना। मंजू, आ जा ने। इसके तो ढाई चावल न्यारे रंधा है। ओ बिना बाप का बेटा सूना, बिन माता के छोरी। ले रे भाई, मेरे तो रोटी ना बनी, चावल बने, ये खा ले। मन्ने ना खाणे। क्यों भाई, रोटियां तै के बैर सै? बैर तो किसे तै कोनी। फिर? नानी, करवा दिया के तन्ने तेरा काम? तो भाई सबर राख ले। कितना सबर राखूं? न्यू बता, वा ए तो नाटी होगी, मैं तो जीऊं सूं, मैं तो कोनी मरी, मैं करवा दूंगी। जिस दिन फांसी खा लूंगा ना, उस दिन सारा समझ में आ जाएगी। किसी बावली बावली बात करण लाग रहा सै। आज तो तन्ने या बात कह दी सै मरण की, आगे तो ना कह दिए, मैं जीऊं सूं इब्बे। तो नानी, एक बार कह दी ने, मैं ब्याह करूंगा तो उसे छोरे ते करूंगा। अर माँ इस बात ने मान रही कोनी। तो हथेली पे सरसम हरी ना होया करे। तो कब समझाओगी फिर? समझा दूंगी भाई, अर ना समझेगी तो मैं बैठी यार। जब तक एक बार कह दी, खा ले भी टीकड़े। तेरी ना सुणे वा, गुलछर्रे भावे हैं, जो लोग उसने किमे कह दे उनकी मान ले है। वा तो सै जिसी सै, उसने तो जीणा हराम कर रख्या सै, वा कोनी मानना किसे की भी। पर तेरे ते एक बात कह दी ना, आड़े रह तू सुख शांति ते, अपना आप कर दूंगी मैं जो करना होगा। आड़े रह पा टिकण दे है, तीसरे दिन वीडियो बना के खड़ी हो जा है। लोग इतनी भूंडी भूंडी कहे हैं, गंदी कुत्ती, मेरे पे तो सुनी भी ना जा। भाई किसे बड्डे माणस ने सही कही सै, जिसकी उतर जा लोई उसका के कर ले कोई। शर्म अगली ने जदे कोनी आंदी, खसम ने वा खागी, भाई ने वा खागी। Our new बता कितने गंदे गंदे तो नाटक बनावे सै। 70 लंगवाड़े घर ने पड़े रह सै। एक बात बताइए, कमरा सोण खातर होया करे, उससे में छोरे बड़े रहेंगे। बेशरम हो रही है, कहण तो लाग रहा, लोगां की नजर में खुद गिरण लाग रही है। गिरण दे ने, फिर तू क्यों चिंता कर रहा सै? जब तक तो एक बार नी लाख बार समझा ली। अरे मैं खड़ी सूं तेरे गेल्या। थारे खड़े होण ते के हो है? करणी उसने आपकी मनमानी। उसके मनमानी करण ते के हो सै? थाने में गई थी, ओड़े क मुंह लेके खड़ी होगी। और वो तो वो छोरा जा रहा था गेल्या, ना तो ना सोवर, अरे एक बार रांड, उसे गेल गेल हांडे जावे, सारी हाण पड़ी रह सै घर में। तो माँ, भाई तो मन्ने समझा करदा, वो भी भर दिया। इब वा किसे की ना सुणे। देख लूंगी के कलाकारां ते सार लेगी। लुगाई ने पीहर सासरा सब कुछ चाह्या करे। क्यां का पीहर सासरा, कदे आके देखा करे ने। अरे ठीक सै भाई, मरण दे रे, तन्ने ये खाणे हो तो खा ले, ले। मन्ने कोन खाणे, ले जाएंगे। ठीक सै भाई, मरो भूखे। जब तेरे ते नू कह दी मैं ब्याह आपे करा दूंगी, घणी चिंता करण की जरूरत ना सै। नुए रहे तो खाट में घल जाएगा। किस तरह करा देगी, नू बता दे ने। जब वो उड़ै आके खड़ी होगी फेर रे? वो मेरा काम सै, मैं आप देख लूंगी। देख रहा, सारे एक से हो रहे हो। तो फिर के कहे तेरी मम्मी? मेरी मम्मी के कहू थी, मेरी मम्मी तो राजी है। ये मेरी माँ तो ना मान रही। तो वो तो मनानी पड़ेगी यार। मैं किमे ना कह सकता, मेरी हिम्मत ना है बोलण की, ठीक सै? अच्छा, तेरी हिम्मत कोन्या और मेरी हिम्मत है। तू एक काम करना है, तू जाके कह दे या तेरी मम्मी ने भेज दे। मैं ना कहूँ और ना मेरी माँ आवे। अच्छा। तन्ने के बेरा कोनी कितनी बेइज्जती करी थी म्हारी। ये ब्याह करना है, कोन करना? बेइज्जती हो ली, के बात होगी फिर? जब मान जाए तो उस पर की बात कोनी। तन्ने लगे है कि वा मान जाएगी? मन्ने तो ना लगता। यो फोन किसका है? यो तो यार भाई का है। यो कौन सा भाई है? मन्ने तो ना देखा आज तक पहली। यो वो मेरा चाचा कोन के, उसका छोरा है। तो फिर यो इतने फोन क्यों करने लाग रहा है? तीसरा फोन है। यो बाहर घूमण की कहवै था, जद कर रहा है बार बार में फोन। कितनी घूमेगी? ले चौथे दिन बाहर जाण की कह दे। तो फिर के हो गया, भाई गेल घूम ना सकती के? घूम सके है, लेकिन थोड़ा घर में भी रहा कर। फिर नू कह के मेरी आस संग कोनी। कोन्या जाऊं बाबा, बस। हाँ, थोड़ी घर में रहा कर। तीसरे दिन डॉक्टर ले जाने की मेरी आस संग कोनी। के कमाऊं मैं? ई मेडिकल चालू करया है। फिर के हो गया तो कोन्या जाऊं, आगे नाटगी। ठीक सै। सारी हाणा गुस्सा में रह जागा। कौन रहे गुस्सा में? मैं तो प्यार भी घणा ही करूँ हूँ। दंद ना पाड़े, क्यों तू सीरियस हो लिया कर। मैं तो सीरियस हूँ। तन्ने कदे मेरे ते टाइम दिया है के? कदे संभाली है? आज इसकी तबीयत खराब है कि ना? राखण तो लाग रहा ध्यान है। रहण दे, मन्ने बेरा है किसा ध्यान राखे तू मेरा। नानी ते बात करी थी, और नानी घर ने बुलावै थी बात करण खातर। अच्छा। नानी नू कहे, तू टेंशन ना ले बेटा, मैं करवाऊंगी तेरा ब्याह। फिर तो ठीक सै, जे नानी करवा देगी तो भी। ना ना, नानी तो मेरा पूरा ध्यान रखे हैं, उनने तो इब ती मैं संभाला हूँ। माँ का तो बस खाली नाम नाम सै। वो तो है, दिखा कोन्या उसकी, कोई काम हो जाओ वीडियो बना बना गेरे है, बेहुदी लुगाई। थोड़ी इज्जत है, माँ है फिर भी, इतना भद्दा बोलण की कोन कही। ठीक सै, माँ है तो। देख किसा मुंह बनाया है। फिर तू ए मेर लेवे है उसकी बार बार में। सुन, काल है ना, थोड़ी टाइम तै आ जाइए और ढंग के कपड़े पहर के आइए, उन्हें नू दिखा दिए, तेरे ते सूधी लुगाई तो इस धरती पे कोनी। ठीक सै, सूट सलवार पहर आऊं? ठीक। जो तेरे धोरै वो हरया हरया सूट कोनी के, वो पहर आई, जो मन्ने दुआया था तेरे ताहीं। अच्छा, ठीक है, वो पहर के आऊंगी। खुश? अर आंदी है ना, पा लिए नाना नानी के। ज्ञान है मन्ने इतना। हाँ, तो फिर भी बता दूं। ठीक है देवता। ये किमे खाणा पीणा खाओगी, कोनी खाओगे? चल खुआ ल्या। के खाओगी? मैं तो पानी पतासे ही खाऊंगी, खुआ के ल्याता हो तो। उन गोलगप्पा पे नहीं ते डिगाई राखी हमेशा। चाल इब हो ले खड़्या। अच्छा। मेरे तो नू नी समझ में आंदी, इस छोरी के कुछ समझ में आवे सै के ना आंदा। सारे गाम में थू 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 करवा राखी सै। अरे जब तू तो माँ सै, तू तो कुछ मत कह्या करे। मैं कड़ की माँ सूं जब मेरी ए ना मानती तो, अर तन्ने बड़ी मेर आवै सै उसकी, तन्ने बेरा कोनी उसने के के पूले फूक राखे सै। अरे। आगी बेटी। ए बेटी, तू चिंता ना करे, मैं करवा दूंगी थारा ब्याह। तू बस खुश रहे जा, अर तेरी माँ ने कह दिए कि आपे करवा दूंगी मैं। अरे, फिर भी सबकी राजी तो हो तो अच्छा होया करे। हाँ तो राजी तो रही, छोरे की राजी रही, बहू की राजी रही, और किसकी राजी चाहिए? वा तो माणस ने माणस कोन समझती। इनकी भी तो माँ भी तो सै। फेर इनकी माँ सै तो माँ वाले फर्ज तो कोन निभा री। इब के करूँ, निभाणे तो मन्ने पड़ेंगे। किमे तो माँ ना मानदी, इब नाना भी माँ की मेर लेण लग गया। कोना मेर लेवे, जिस तरियां हम कहांगे उस तरियां करेगा। और इसने घणी जरूरत होगी ना छोरी की, तो उड़े चला जाएगा। दोनों नानी बेटा क्यों उल्टे पड़्या करो? मैं थारी गेल सूं, जो तमने ठीक लागे वो कर ल्यो। देख लो नानी, ब्याह करवाणा इब थारा हाथ में है। जब मेरा ब्याह ना होया ना इसके गेल, तो सारी रिश्तेदारी में थू थू हो जाएगी। अर कौन मेरे गेल ब्याह करेगा? बात तो सही है, कहण लाग री सै छोरी। बता, ये मान ले यो रिश्ता टूट गया तो कौन ब्याह करेगा? अर इज्जत तो सबको होवे सै। एकली तो इसकी माँ बेचारी, उसने पाले पड़ोसे, इब ये किमे लायक होए तो यो काम हो जाएगा। तैनू देख, छोरी ने दुख तो ठाए सै सारी उम्र। और इसके इतनी शरीफ छोरी तो अपन किते मिले भी कोनी। म्हारी छोरी ने भी बहुत दुख ठाए हैं। बेरा सै जितने दुख ठाए सै, और किस तरियां के करया सै, मुंह ना खुलवावे। वे तो वे छापे हैं ना, वे वीडियो वे सामने आ रही सै सबके। शर्म कोनी आ उघाड़ी होंदी हाणा भी। अरे कोन्या कहता मैं कुछ, पर काल ने तम ब्याह शादी का करोगे और वा आके ने फेर खड़ी होगी तो सारे की जात बिगाड़ेगी। ब्याह होया बाद आई जाओ फिर के है? भाई नू ना कहंदा ब्याह होणे के बाद आए जाओ, न्यू कह सै ब्याह तै पहला आगी तो फेर के टाइम पे। क्यों चिंता करे सै? यो जुगाड़ भी सै मेरे धोरै। कानून साथ रहा, कानून थोड़ी नाटै ब्याह करण भाई। हो रहा सै भाई कानून कूनून, भाज के ब्याह ना करणा, सुथरी ढाल ब्याह करवाऊंगी। बारात जाके बहू ने लेके उल्टी भी आ लेगी। इस तरह मुहूर्त टेकूंगी, उसने बेरा ही ना पड़। ठीक कहो नानी, उसने जा कानो कान खबर पड़गी ने, तो वा खामखा बखेड़ा करेगी। ठीक कह सै बेटी, ये बात तो तू, तेरे नाम की तो छाती पे सांप लोटे सै उसके। बेरा कोनी नानी, किसा स्वभाव है, के तो छोटनी के भी सपने सजावै थी ब्याह के। भाई मन्ने बेरा सै वा जिसी सै, पैदा तो मेरे तै हो रही सै, पर मेरे ले गुण ना गए उसमें। बेरा नी किसके भरे हांडे सै। लोगां के दिन में 36 आवे, 36 जा है। अरे भाई, क्यों दिमाग खराब करण लाग रहे सो? जब कह दी ने, जा बेटी, चाय पाणी बना ले। बोलिए ना। कोन्या बोलूं। नाना, छोरी तो ठीक होगी ना? बेटा, छोरी ठीक सै, जद थारे गेल्या खड़ी सूं ना, मैं क्यां तै गेल्या खड़ूं थी। बेरा है ना, सारी चीजां में छाती फूक राखी सै। ना तो यो छोरा किमे खांदा और ना पींदा। ले, आज अगर छोटड़िए तै बात करूं, के कह सै। हेलो, हाँ बेटा, राम राम बेटा। हाँ रे, न्यू बताओ तम के करोगे? अरे छोरे के ब्याह का, वा मानी अक ना मानी? आगली तो कोई सी ने, अगली नै मैं अच्छी ढाल जाणन लाग्गी, वा तो सही सै, या तेरी माँ सै ना, या ए बदकार सै। क्यों भाई, अच्छी लागण नै को मेरी चोटी में घी घाल दी नै या, जिसे बाळक के गुण होंगे उसे तो बताए जावेंगे। ठीक सै भाई, तै भी चला ले अपणी, बेरा पाट जागा जिस दिन तेरा परथाला होगा। तेरी टेंशन ना लेवे। अरे टेंशन तो मन्नै इसकी भी कोन्या थी। फेर इब नू बता, यो छोरा रोटी पाणी खाणी छोड़ गया, खाट में घल रह्या सै। के पहले देख रही, या बात तेरी माँ नै देखणी चाहिए थी। तू भी उस्से की ओड़ बोलण लाग रह्या सै। फेर के गलत कर दिया? इब बाळक ती मर जाण देवां के? और मार ए दी थे हमने तो ये। कदे रिश्ता करो सो, कदे तोड़ो सो, एक के बल चाल ल्यो। क्यां तै कोनी करया भाई, सारी रिश्तेदारियां में तो नू हो रही सै कि हाँ भाई रिश्ता हो गया, रिश्ता हो गया। इब छोरी की मरण मौत आ रही सै और यो छोरा कती खाट में घल रह्या सै। ठीक सै भाई, तू अपणी माँ की ओड़ ए बोलै सै। माथा भी तेरा ही खराब होवै सै। हेलो, अरे बोलै सै के रे? देख्या, उस्से की पट्टी पढ़ाई बोलण लाग रह्या सै यो। ना यो छोरा कदे मेरे आगे उल्टा ना बोल्या करता था। ठीक सै, कर ल्यो जो करणा सै थमने। के बड़ रहा है इस फोन में? देख जद इसके लागी रहा है। किमे कोनी, रोहित धोरै मैसेज करे थे, अक I miss you बेटा। फोन भी करे थे, ठांदा ही कोनी। बेरा नी के हो रहा है। तो फिर इतनी भड़क लेने की क्या जरूरत है? ठा लेगा, बिजी होगा छोरा, के बेरा कित बैठा हो, फिर कर लेगा दोबारा, आ जाएगा उल्टा। कै दिन हो गए जब ताड़ तै गया है, फोन ठाणे बंद कर दिए। Our new बता, जै मैं उसनै नाटण लाग रही हूँ अक भाई उस टिंगरी तै ब्याह कोनी करणा, तो उसकी भलाई की कहती हूँगी मैं? यही तो बात है, वो उसका इस बात के ऊपर फोन नहीं ठाता हो, तो उसकी बात कोनी मान रही। फिर नू के मान जाऊंगी मैं? सुन, एक काम कर, देख, मेरा भी दिमाग खराब हो रहा है, कई दिन तै भड़क सी हो रही है। एक ही जगह है जहाँ तेरी बात बन सके, वो है बाबा भोला, उससे बड़ा कुछ नहीं है। आपां चालां घूमण, पहले चालांगे हरिद्वार, फिर ऋषिकेश और फिर नीलकंठ। के बेरा भगवान सुण ले, छोरा आए जा उल्टा घर नै। मेरे नाम के तो सारे बाब्यां नै आँख बंद कर राखी है, बेरा नी कद सुणेगा। तो विश्वास तो करे, विश्वास के गैल सब कुछ है। एक बार चाल तो मेरे गैल। मेरा किमे तो दिमाग खराब हो ही रहा है, और किमे तू कर देगा। पिछली बार की ढाल फिर भ्यां भ्यां करके खड़्या हो जाएगा। दिमाग खराब हो जाए है मेरा। ठीक है, मैं कोन जांदी कित्ते भी। ओ मैं कोनी कहंदा तने किमे भी, तू बात भी मान लिया कर। तीर्थ धाम की यात्रा शुरू हो रही है, मन्ने तो जाणा है, तै जाओगी तो भी, नहीं जाओगी तो भी। चाल पड़ेगी तो किमे न किमे अच्छा ही होगा, खराब कोनी होगा। ठीक सै फिर, क्यां में चालेगा? बस में चालांगे, बस तै बढ़िया के साधन है? ना, बस में कोन चालां, ना तो बस किते रास्ता में रुके, ना कुछ और, बाइक पे चालांगे। बाइक पे फिर तो दुखी होगी, परेशान होगी, नू कहोगी ना मैं कोनी बैठूं इस पे, लंबा रास्ता है, छोटा थोड़ी सै। तो लंबा रास्ता तो है, रुकते राकते चालांगे, चाह पाणी पींदे पींदे चालांगे, और उड़ै सवेरे बैठांगे बस में, शाम नै जाके उतरांगे, इतना वो दुखी हो लूंगी मैं। ठीक सै फिर, बाइक पे चालांगे। ठीक है, कपड़े घाल लूं मैं। सुणे सै के? हाँ। मन्ने तो बात सुणन में आई सै एक। के? बढ़िया मौका आ गया अपणे धोरै। हैं? बढ़िया मौका आ गया अपणे धोरै। क्यां का? वा लिकड़ के जावै सै लंका, 4 दिन खातर बाहर नै। अच्छा, फिर? फिर मैं नू सोचूं हूँ, इन 4 दिनां में छोरे का ब्याह करवा देवां सां। अर वा फिर आके नै कलेश तारेगी जब, फिर कुण भुगतेगा? तारे जागी पाछे कलेश, बाद में किसने देख्या? फिर के करेगी, हाथ कट जाएंगे जद, आपे राख लेगी इनने। बता के करणा सै? अर तेरे तै के बूझणी, जो करणा सै वो करणा सै। आज मेरे तै बूझणी ए कोना तो कर ले। जाके नै खड़्या होके जल्दी जल्दी काम करवा ले, टेंट आले कै जा आ, हलवाई हुलवाई तै बात कर ले। कितना बड़ा प्रोग्राम करेगी इसा तू? ले, किमे तो माणस जावेंगे और किमे अपणे भी आवेंगे, जिनका खा राख्या सै उननै खुआणा ही पड़ेगा। फिर एक काम तो कर ले, मेरे भाई आले बालक सैं, एक बै उनतै तो बात कर ले। करी थी मन्नै बात दीपक तै, अगले नै एक ए जवाब दिया सै, जब मनीता नै नी बेरा के छोरे का ब्याह होण लाग रहा सै, तो म्हारा के लागा देगा रह गया, अगला कोनी आवै। अरे फिर तन्नै अपने आले बहू छोरे तै तो बात कर ली होगी। करी थी बात, अगला नू बोल्या, मामा आले सारे फर्ज निभा दूंगा, शेरवानी ल्या दूंगा, जूते चप्पल ल्या दूंगा, पर मैं ब्याह में ना रलूं। जब न्यू बता, सब ब्याह में रलण की नाटैं हैं, तो के ब्याह रह गया? तेरे छोरे नै फांसी चढ़ा दूं के? आप कर लेवांगे जो करना हमने, आप आगा आगा हो लियो। ठीक सै, मैं तो आगा आगा ही हूँ, कर ले जो तेरे मन में आवे। कह दे उनके घर नै फोन करके नै के मांड लो ब्याह, चार दिन में कर देवांगे। मैं कड़े बात करूँ हूँ, तू ए कर लिए। ठीक सै, ले मैं ही कर दूँ जाकर। तू तो नू कह थी, मैं उसतै ब्याह ना करूँ। ब्याह तो करूँ हूँ, पर मैं रहूँ तेरी गी। ये कौन सी बात हुई यार? कौन सी बात हो थी? सही कहूँ हूँ, गलत ना कह रही। देख, मेरे बिल्कुल समझ में नहीं आ रही, तू करण के लाग रही है अर चाहवै के तू? तन्नै लागे है के कि मैं तन्नै धोखा दे सकूं? जो मैं करण लाग रही हूँ ना, वो सही करूँ, तू उसमें मेरा साथ दे। वो तो मन्नै तेरे पर भरोसा है, पर मेरे कती समझ में नहीं आ रहा, हो के रहा है, चाल के रहा है, अर आगे के होएगा? चल छोड़ तू इन सारी बातां नै, ब्याह सिर पै आ रहा है, तू मन्नै शॉपिंग करवा दे। शॉपिंग करवा दूं? किस चीज की शॉपिंग? शादी की, लहंगा ल्याणा है यार, और भी घणे काम है। इतना तो काम चल जाएगा। ले। ठीक सै। इनतै तो चल जा काम। ना चला, तेरे धोरै फोन कर दूंगी। ठीक सै। चल आई। हाँ चाल, पर मन्नै कुछ ठीक ना लग रहा, बेचैनी सी हो रही है, नू लागे है कि कुछ ना कुछ गलत होवेगा। कुछ गलत ना होवे, तू मेरे पे विश्वास रख। ठीक सै, जो होगा देख्या जागा। चाल, किमे खा पी के आवांगे। खा पी के आवांगे, सीट डाउन कर ले। चल। मन्नै बेरा था तू नू करेगी, इसनै किल से अच्छी तरह दबा। और फिर हाँ, सेल्फ मार। दबगी, छोड़ दे सेल्फ नै, छोड़ दे सेल्फ नै। अरे बड़ गई, छोड़, चल, चल, चल। हाँ, हाँ, very good, very good, very good. अरे वाह, बस, नू यार गाड़ी चलनी। मंजू, लहंगा कौन सा ल्याओगी, नू बता। जींस ल्याओगी? ना, आप चाहो जो लहंगा लेके। मैं तो साड़ी ल्याऊंगी सोहनी सी ब्याह में। जीजी दिला के ल्याओगी, सोहना सोहना में। वार के बिरन ल्याओ को ल्यावा दे। सीमा, मंजू के करण लाग रही थी? ले आई प्रीति रुपये? हाँ, ब्याह का जुगाड़ हो गया। सही हो गया। सही के हो गया, ये मैरून कलर का तो लहंगा लेके आऊंगी। हाँ। और उसने भी कहूंगी फोन करके कि मैरून कलर की शेरवानी करवा लेगा। ना जीजी, मैरून कलर की शेरवानी अच्छी ना लागे, सफेद कलर की शेरवानी मंगा दो, मैरून लहंगा पे अच्छी लागेगी। अच्छा, तो इब तू बताओगी कि कौन सी शेरवानी मंगवानी और कौन सी ना? सही कहवै या तो। एक बात बता, म्हारे भी कपड़े दुआ के ल्याओगी के? दोनों बाहण मामी जाके ल्यावां। ले आइयो कपड़े, कपड़े खातर कौन नाटै है? मैं भी लेके आऊंगी जब चल पड़ियो थाम भी। ले फिर रुपये दे दे मन्नै भी। सारे थारे हैं। तो लाड ले। मैंने भी लाना था छोटा मोटा सामान। तो लिया ये जब बेबे ने सारे रुपये हाथ में धर दिए, या के नाटै क्या है? मैं तो लाडली बेबे है मेरी या। बेबे मजाक करूँ थी। ले, तो गेले चल पड़ांगे, मन्ने दुआ लाइए, ठीक सै? ठीक सै। अरे एक बात बता, तू तो सारे मैच के ल्यावेगी, म्हामने दुआ के ल्याइए, एक से तो संडल, एक सी साड़ी, कदे नू सोचै ना भाई, मैं अकेली ल्याऊंगी। ना, ना, थाम मेरे तै पहले हो। पर नू बता, कौन सा जीजा पै ल्याई रुपये? कौन सा कन तै के? राज कन तै ल्याई हूँ, उस धोरै के है, नंगड़ धोरै। नू बता बेबे, आज चाले काल ल्याओगी? इब्बे चालांगे, हो जाओ तैयार। हो रे हम भी तो। तैयार हो, फिर आ जाओ। चलो, वक्त तै ले आवांगे। वो छोटड़े छोरे का फोन आया था, मनीता आले का। आन लाग रहा सै वो। वा टूम लेण खातर। अर वा छोरी भी आगी तो? फिर आए जागी, म्हारे के फर्क पड़ै था, दरवाजा बंद कर लेवांगे, आप टक्कर मार के चली जाएगी। हाथ पैर उसे काटे दिए, तिलमिलाए जावेगी। मैं भी देखूं, उसनै घर नै कौन बाड़ेगा। देख ले भाई, जो तन्नै ठीक लागे। हाँ, जो मन्नै ठीक लागे, मैं आपे कर लूंगी। मम्मी, राम राम। तेरे आगी याद, अक तेरे मम्मी भी है। अरे बेटा, तू मन्नै बता। हाँ, तो मेरी कसम है, मैं जाऊँ। हाँ, पूरे खड़े। तू मन्नै बता, मन्नै के कसूर करया थारा? अरे तू पाल पड़ोस की मन्नै ओड़ जोड़ करया, मन्नै रंडेपा काट दिया 18 साल तक। जै मन्नै न्यू बेरा हुंदा अक थम मेरे गैल न्यू करोगे, अरे मैं दूसरा ब्याह करवा लेंदी। मन्नै मेरी जिंदगी खराब करनी जरूरी थी के? तन्नै एक बार भी न्यू बताना मुनासिब नहीं समझा अक मम्मी मैं ब्याह करूँ हूँ। के बतांदा? सही बात है, के बतांदा? इतना तो बता सकै था, आके माफी मांग लेंदा, मैं तन्नै माफ कर देंदी। मेरे इन हाथां तै तन्नै सेहरा बांधण का भी हक खो दिया। मन्नै हमेशा छाती के लगा के राख्या था रे तू। मैं न्यू सोची थी, चल धणी तो कोनी, पर बालक तेरे बनेंगे। मन्नै के बेरा था अक तू मन्नै यो सिला देगा। तन्नै ठीक कोनी करा बेटा, तन्नै माँ की आत्मा रुआई है, तन्नै ठीक नहीं करा। आज रे बेटा चलांगे रे, उरे तो कुछ कोनी रहा रे अपना, अपना कुछ कोनी रहा रे। आज मैं लुट गई रे, आज मैं बर्बाद होगी रे, मेरा घर खागी रे, मेरी माँ राण मेरा घर खागी रे। बाहर क्यों ना लिकड़ ले तू? एक बार देख तो ले तेरी बेटी की क्या हालत कर दी तन्नै। टूट गया जो माँ का दिल ये, फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल।